राम राम सारी भेणा ने। बिस्पत भगवान की कथा को सुण लियो सारी भेणा। धूप कर दे सुणो, दियो कर ले, सुआ नाल बांध ले लोटे के, आपके बांध ले, हल्दी चढ़ा दे बिस्पत भगवान के, पूजा कर ले सुणी तरिया, दाल चढ़ा दे पीली, दान दक्षिणा चढ़ा दे। फिर कथा सुणनी चाहिए बिस्पत भगवान की, सारा मोटो है बिस्पत देवता। तो एक कोई साहूकार हो, वो बहुत ही दान पुण्य करतो। घरे साहूकारणी है जकी बा कीं कोनी करती दान पुण्य, बा बहुत ही कंजूस ही। तो एक दिन बिस्पत भगवान यां करियो, ले भई राजा तो इतो दान पुण्य करे, इन घरे परीक्षा ल्यां जाके। तो साधु रूप लेके आयो, आयो नी जद कह के भाई बिच्छा घाल। कह बिच्छा तो भगवान 1 मिनट को टेम कोनी मने भी। साधु ने कह महाराज कठूं घालूं तने। तो कह भई कद घालेगी? कह मेरो काम निवड़ जाए सारो जद घालूंगी। बोली इसी तू ही मिली है पहली बारी, मने तो कोई कोनी मिली गई इसी तो, तैं कह्यो भई काम निवड़ जाए। कह ना भई मने तो टेम कोनी, मैं तो आंगणो लिपूं। कह उठ गयो। साधु दूसरा आयो, बोली भाई बिच्छा घाल। बोली तने कह्यो महाराज मने टेम कोनी, तू काम निबेड़ दे। भई मैं तो एक सारो कदी कीं करूँ, कदी कीं करूँ, राजा गयो परदेस, अर काम है निवड़े कोनी मेरे तो। कह तो तेरे काम निवड़ दूँ। कहाँ निवड़ दे, तो पहली बारी साधु आयो है, तू ही सो भई काम निवड़ण आरो, मने तो कणी कही ही कोनी। अरे हे भगवान निवड़ दे का मेरो तो कूकर ही। तो आप वो साधु बोले, बिस्पत के दिन कपड़ा धो ले सारा, अर गारो लीप ले सारो घर, कठे ना छोड़ी, सारे बारी काढ़ के अर कुटलो भेळो कर दे खूणे के मां। तो कह ठीक है महाराज। अर तेरा आदमी ने कह दी सवार करा लिया। अर यां सात बिस्पत करी के सारो, अर अंधेरा पड़े दियो जगाइयो, पहली चानणो ना करी। अर तू आप नहा ले, सिर धो ले, अर साबुण कपड़ा धो लियो। कह ठीक है महाराज, यां ही करूँ, मेरा काम निवड़ जाणो चाहिए। तो बण तो 7 दिन करियो, करियो तो मैं तो सारो धन है जको बिस्पत देवता नष्ट कर दियो। नष्ट कर दियो जद कह के भई अब कीं कोनी करे, कीं कोनी बतायो बिस्पत महाराज तो साधु रूप ले गए। आयो जद कह के लिया भाई बिच्छा घाल। के महाराज के घालूं, मेरे तो कीं कोनी रह्यो। तो कह भाई तू कह मेरे काम निवड़ दे, फिर रह के हो तो भई निवड़ाई हुआ तो काम। कह मन्ने के ठा धन ही निवड़ जाएगो। तो कह भाई सारो कीं बिस्पत देवता नष्ट कर दियो। तो पगां पड़ी के महाराज मेरो है वो बिस्यो पाछो करो। पाछो करो तो बिस्पत देवता ने दया आगी, ले भई भोली है जाणे, अरे इन तो भई कर दियां पाछो। तो कह तू सात बिस्पतां है नी कपड़ा ना धोई, पीला कपड़ा पेरी, अर पहली भी ना पेरण को कह्यो भई तू ना पेरी, जब पेरिया कोनी आ। पीला कपड़ा पेर के पीलो ही दान करी, अर पीली चीज को ही सारी को प्रयोग करी, कपड़ा ना धोई, तेरा आदमी ने कह दी सवार ना करावे बिस्पतवार के दिन, अर सारो कुटलो भेळो करके खूणे में ना छोड़ी, अर गारो ना लिपी। तो कह भई ठीक है महाराज। तो बिस्पत भगवान का व्रत करया, अर बण सेठाणी है जको बियां बियां ही करियो सारो, पीलो बस्तर पेरती बिस्पत के दिन, केला की पूजा करती, केलो खांती कोनी, केला को दान करियो, अर सारो अच्छी तरिया नेम टेम करियो। तो बिस्पत राजा जको बिस्पत देवता प्रसन्न हो गया, हो गया बियां बियां ही हो गयो, बियां तो हाथी घोड़ा धन सब हो गयो, सारा हो गयो। राजा ही परदेस हूँ घरे आ गयो। घरे आ गयो तो बोली के भाई बिस्पत देवता ने कह भई मांग, मैं प्रसन्न हूँ तेरे पर, कह देवी। तो कह भई मेरे तो हो बिस्यो कर दे महाराज, कीं कोनी चाहिए, मने तो तेरा दर्शन चाहिए। तो भाई जी की बिस्पत महाराज को व्रत करती नी बीस दिन दर्शन दे जाता बिस्पत देवता। तो धीणो और धापो और सारो कीं दे दियो। धन को राजा है बिस्पत देवता। ए सारी भेणा करियो, अर आ छोटी है कथा सुण लियो, अर सुणी नेम टेम करियो, तो थाने बिस्पत भगवान है फल देगो। अर बिस्पत को उद्यापन करे तो भी सात छोरी जिमा दे, अर पीलो भोजन बना ले, अर वाने दक्षिणा दे दे। अर कोई इच्छा पूरी 16 के दे, 16 कर दूँ बिस्पत देवता, तो इच्छा पूरी कर दे 16 बिस्पतां माई। क्यांगी इच्छा पूरी हुवे, आदमी करे तो 17वां उद्यापन हुवे, लुगाई करे तो 16वां हुवे। बिस्पत की विधि ऊं करे नी तो सारो कीं फल दे। और केला जरूर बांटना चाहिए और गऊआं ने खुवाना चाहिए केला, बहुत ही अच्छा हुवे। सात छोरियां ने दे दे, एक एक उद्यापन करे जद, और गऊआं ने खुआ दे केला। तो बिस्पत महाराज थार पर भली करेगो। सारी सुणियो, लाइक करियो, घंटी बजाइयो और बटन लाल।